श्रीनारायण स्तुतिः। श्रीगणेशाय नमः। प्रचेतस ऊचुः। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञान विनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्त संरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोस्तुते। भुक्ति मुक्ति प्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टि सामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्ददिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञान विनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्त संरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोस्तुते। भुक्ति मुक्ति प्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टि सामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्ददिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञान विनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्त संरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोस्तुते। भुक्ति मुक्ति प्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टि सामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्ददिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञान विनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्त संरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोस्तुते। भुक्ति मुक्ति प्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टि सामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्ददिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति
भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायी नमोऽस्तुते। भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति। भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायी नमोऽस्तुते। भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति। भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायी नमोऽस्तुते। भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः। यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति। भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम्। नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः। सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायी नमोऽस्तुते। भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः। नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः। वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः। वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः। सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः।
यद्ददिच्छत्तदद्धः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्ददिच्छत्तदद्धः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्ददिच्छत्तदद्धः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वः सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्ददिच्छत्तदद्धः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो
भविष्यति च वह सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखम् तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतम् इदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः
सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखं तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखं तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखं तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् नमस्ते केशवायैव नमस्ते भूतभावन निराकाराय कृष्णाय विष्णवे प्रभविष्णवे आदिमध्यान्तहीनाय वासुदेवाय ते नमः सर्वज्ञानविनाशाय ज्ञानदात्रे कृपालवे लक्ष्मीपते नमस्तुभ्यं भक्तसंरक्षकाय च भक्तिप्रियाय देवाय शेषशायिन् नमोऽस्तुते भुक्तिमुक्तिप्रदायैव विकुण्ठपतये नमः नारायणाय शान्ताय सत्त्वयुक्ताय ते नमः वयं सपितरो धन्या यः प्रदष्टो जनार्दनः वरं देहि विशेषेण सृष्टिसामर्थ्यदायकम् एवं स्तुतः प्रसन्नात्मा तानुवाचे स्वयं हरिः सामर्थ्यमतुलं सृष्टो भविष्यति च वह सुखं तपसा सिद्धरूपाय भवन्तो नात्र संशयः यद्यदिच्छत्तदद्दः फलं प्रभविष्यति भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां चैव मतप्रसादकरं परम् इति श्रीप्रचेतस्कृतः नारायणस्तुतिः श्रीनारायणार्पणमस्तु। ओं श्रीनारायणाय नमः।